संगवारी मन, हमन बात करबो हमर छॉलीवुड इंडस्ट्री में टैलेंट नहीं बॉडी के दम से काबर फिल्म में सिलेक्शन करे जाथे, अथवा हमन बात करबो जैसे इंस्टाग्राम में चर्चित वायरल लोग मन के ही उमन के फैन फॉलोअर्स के दम से काबर उमन के फिल्म में सिलेक्शन करे जाथे। तो आवा बढ़थन हमन खबर के तरफ। तो बात तो यहाँ से शुरू होय रिहिस जब अमलेश नागेश के फिल्म दुनिया में लिए जाय रिहिस, जहाँ के अमलेश नागेश के इंस्टाग्राम फॉलोअर्स के देख के ओके फिल्म में सिलेक्शन करे गए रहिस। लेकिन संगवारी मन, हमन ओ समय कर बात करबो तो ओ समय अमलेश नागेश बर कोनो आपत्तिजनक बात नहीं रही, काबर कि संगवारी मन, आप मन के बताय के जरूरत नहीं है, अमलेश नागेश हर यूट्यूब में ओहर कॉमेडी वीडियो बनात रहिस, जेकर सेती पूरा छत्तीसगढ़ के पब्लिक दर्शक मन के दिल में राज करत रहिस, सब झन ला हंसाए गुदगुदाए के काम करत रहिस और बहुत ज्यादा मया दुलार मिलत रहिस, जेकर सेती ओके फिल्म लाइन में ले जाए के विचार करिन होही, ऐसे मोके लगथे। जबकि अब होवत है, मान के चला 15 मार्च के लॉकडाउन के मया फिल्म लगे रहिस और एकर डायरेक्टर जे के देवांगन और खुद ही अपन बेटी के ए फिल्म में काम करे के ऑफर देहिस। अगर संगवारी मन हम स्नेहा देवांगन कर बात करबो तो ना ही ओहर कोनो सोशल मीडिया कर चर्चित या फिर वायरल रहिस, ना ही ओकर फैंस फॉलोइंग है, फिर भी ओहर फिल्म में काम करिस और फिल्म में काम करे के मौका चांस ओके कैसे मिल गिस। तो संगवारी मन, आप मन के बता देवत हूँ, लॉकडाउन के मया फिल्म के जे डायरेक्टर रहिस जे के देवांगन, जेहर स्नेहा देवांगन के ओकर पापा हवे, जेकर वजह से ओके फिल्म में काम करे के मौका मिलिस और खुद ही ओहर इंटरव्यू के दौरान भी बताए रहिस। देखो, बात ऐसे रहिस ना कि मैं जस्ट अपन एरोनॉटिकल कंप्लीट करके आए रहे हूँ और जैसे ही कंप्लीट करे रहे हूँ, ओकर बाद मोला मूवी के ऑफर पापा मम्मी हा दी। तो संगवारी मन, हमन ये सब बात ला देखते हुए कह सकत हन ना कि हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में अब टैलेंट नहीं, अब बॉडी के देख के फिल्म दुनिया में ओमन के चांस देहत हैं, बगैर ऑडिशन के फिल्म में काम करे के मौका मिलत है, ऐसे भी कह सकत हन। लेकिन हाँ, एक बात सरासर गलत होत है, काबर कि नया कलाकार मन जितना मेहनत करत हैं, जेमन ऑडिशन देहत हैं, पचासों बार से धक्का खा के निकलत हैं, ओमन बर एहर आपत्तिजनक हो सकत है। अगर हम बात करबो अभी के डेट के, तो बहुत झन भाई बहनी दादा भाई मन ऐसे हैं जेमन फिल्म दुनिया में अपन करियर बनाना चाहत हैं या फिर सोशल मीडिया के जरिए अपन करियर बना के ओन फिल्म लाइन तक जाना चाहत हैं, एमन खुद ही डिमोटिवेट हो सकत हैं, काबर कि ये बात बहुत ही आपत्तिजनक है। ऐसे अपन रिश्तेदार मन के आधार से फिल्म दुनिया में लेही तो हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री कैसे आगे बढ़ही, आप मन ही बतावा। हालांकि मैं मानत हूँ कलाकार मन के कोनो डिग्री नहीं होवे, ओमन के कोनो डिग्री के जरूरत नहीं पड़थे। हाँ, लेकिन ये भी मानत हूँ मैं नवा नवा कलाकार मन के साथ विश्वासघात होवत है। जाहिर सी बात है दोस्त मन, काबर की छॉलीवुड इंडस्ट्री ला ये सब बात के नजरअंदाज नहीं करना चाहिए, ओकर ऊपर बदलाव होना चाहिए और सुधार भी होना चाहिए, काबर की ऐसे चलत रही तो नवा नवा कलाकार मन के आगे बढ़े के मौका नहीं मिले। तो चला अब हम बात करत हन एक गंभीर मुद्दा में। अगर आज के डेट में बात करे जाए तो छत्तीसगढ़ छॉलीवुड इंडस्ट्री के बात करबो तो आजकल जेमन ज्यादा चर्चित व वायरल हैं, जेमन सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हवे, ओमन के आसानी से बगैर ऑडिशन देहे फिल्म में काम करे के मौका मिल जाथे, ऐसे मोके लगथे। वैसे हमन के काफी जगह में कई मुद्दा में हमन के देखे बर मिलिस हे। चला संगवारी मन, आप मन के उदाहरण के तौर में बता देना चाहत हूँ, मान के चला हमर छत्तीसगढ़ के सेलिब्रिटी अमलेश नागेश से ही शुरुआत कर लेथन हमन। अमलेश नागेश जाने माने यूट्यूबर हे, जेकर सेती ओके फिल्म लाइन में ओके ऑडिशन दे के जरूरत नहीं पड़िस। और आप मन के बता देना चाहत हूँ, ऐसे दिग्गज कलाकार मन के ऑडिशन के जरूरत भी नहीं पड़थे। मान लेथन ऐसे दिग्गज कलाकार मन के तो समझ में आथे, जैसे नितेश कॉमेडियन, पूनम फेकू, ये सब झन एमन लिस्ट में है, ये तो समझ में आथे। अगर हम बात करबो तो बीच में एक ठन आपत्तिजनक बात हर सामने आवत है, काबर कि हाल ही में 15 मार्च में रिलीज होए रहिस लॉकडाउन के मया, ए फिल्म के हीरोइन स्नेहा देवांगन ना ही कोनो वायरल चर्चित या फिर ना ही कोनो सोशल इन्फ्लुएंसर रहिस, फिर भी एके बगैर ऑडिशन के फिल्म में काम करे के मौका मिलिस, काबर कि डायरेक्टर जे के देवांगन ए फिल्म के लेके आए रहिस, ओकर सुपुत्री स्नेहा देवांगन हवे। तो ऐसे में कैसे होही, हमर छॉलीवुड इंडस्ट्री कभी आगे नहीं बढ़ पाही। मोर कहे के मतलब ए नहीं कि लॉकडाउन के मया फिल्म में स्नेहा देवांगन के नहीं लेना चाहे रहिस, कोनो और ऑडिशन दे रहिन तेमन के लेना चाहिए, ऐसे बिल्कुल नहीं कहना है। लेकिन एक बार ओकर ऑडिशन ले रहतिन तो अच्छा रहिस, काबर कि सोशल मीडिया में तुरंत ये बात हर फैल जाथे। तो ये सब बात ला देखते हुए छॉलीवुड छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के ये सब बात ऊपर सुधार करना चाहिए। तो भाई मन, आप मन बता देवा आज की वीडियो आप मन के कैसे लागिस, और साथ साथ आप मन ये भी बता देवा ये सब मुद्दा ऊपर मैं उंगली उठा के सही करे या फिर गलत करे, छॉलीवुड इंडस्ट्री के सुधार करे के जरूरत है या फिर नहीं है, आप मन बता देवा कमेंट में। सगा मन, मिलथन हमन जल्द अगला नवा वीडियो में। तो मोके मत भुलाहू, मैं हूँ तुहर सीजी की खबरी। तो आप मन के ऐसे छत्तीसगढ़ में छॉलीवुड के बारे में नवा नवा वीडियो देखना है तो सीजी की खबरी यूट्यूब चैनल वीडियो देखते रहा। तो मिलथन अगला वीडियो में। जय जोहार।